एक शहर म, यानी पर्सिया म एक कालीन के व्यापारी रहय, अउ व्यापारी के दो बेटा रहय। एक बेटा के नाम रहय कासिम, बड़े बेटा के नाम कासिम अउ छोटे बेटा के नाम अली बाबा। कुछ समय के बाद व्यापारी के मौत हो गे गा। तब बड़े बेटा कासिम ह थोड़ा लालची रहय, ओ ह अपन छोटे भाई अली बाबा ला ना घर ले निकाल दिहिस अउ घर द्वार व्यापार सब ला अपन कब्जा कर लिहिस। अब बेचारा अली बाबा अउ ओकर घरवाली अंते जाके रहय अउ गरीबी म दिन का गुजारत रहय गा। त अली बाबा ह रोज जंगल जावय, लकड़ी काट के लावय अउ बेचय, अउ अइसे अइसे ओकर अपन गुजर बसर चलत रहय। त एक दिन अली बाबा ह ना जंगल जाय रथे लकड़ी काटे। उहाँ का देखथे, 40 झिन चोर घोड़ा म सवार हे अउ सब पोटली धरे हे अउ चालीसों झिन एक पहाड़ के सामने म रुकिस, देखत हे। कोन देखत हे? अली बाबा ह। तहाँ ले वो सब चोर मन पहाड़ के सामने म रुकिस अउ कथे, "खुल जा सिम सिम।" तहाँ ले वो दरवाजा ओ मेर खुल गे, जेन दिखत नइ रिहिस तेन ह खुल गे दरवाजा ओ मेर, खुफिया दरवाजा। तहाँ ले सब चोर मन अंदर गए। थोरक म सब चोर मन निकलिन, तहाँ ले फेर अंते गए। अब अली बाबा ह ना लकड़ी काटत काटत सब का देखत रथे, कथे, "ये सब का ए, ये सब का ए?" त ओह ना अली बाबा तको ह पहाड़ के तीर म जाके कथे, "खुल जा सिम सिम, खुल जा सिम सिम।" तहाँ दरवाजा खुल गे। अब अली बाबा अंदर गए। अंदर देखिस त अकबका गे, ए हीरा मोती सोन चांदी। तहाँ अली बाबा एक ठी झोला म थोरक हीरा मोती सोन चांदी ल धरिस, तहाँ घर आ गे गा। त अली बाबा के घरवाली सब का देखिस, खुश हो गे, कहत हे, खुश हो गे एकदम ओह। तहाँ बिहान दिन ना अली बाबा ह अपन भाई घर जाथे, कासिम घर, तउल बाटका मांगे ला। कथे, "अनाज तउलिहों, थोड़ा दे तो गा," कहत हे, "तउल बाटका।" त कासिम के बीवी ह थोड़ा समझदार रहे, वो सोचथे कि अनाज के नाव लेथे, कुछु काही होही, अइसे कहिके ना तराजू के तरी म ना थोड़ा गोंद ला कर देथे गा। ओकर बाद तहाँ ले ये पता लगाए ला कि अनाज तउलत हे कि अउ कुछ तउलत हे। तहाँ ले जब अली बाबा ह ना सोन चांदी ला तउल के तराजू ला वापस लौटाथे अपन भैया घर, कासिम घर, त एक ठी सोन के सिक्का ह नीचे म चिपके रथे, तराजू के नीचे म चिपके रथे। तहाँ ले पूछथे कासिम, "का बात ए, कहाँ पाए सोन चांदी?" त फिर अली बाबा ह ना अपन भैया कासिम ला बता देथे, अइसे अइसे बात ए। त अब कासिम ह तो पहिली के लालची रहय, अउ ओकर मन म लालच आ जाथे कि अली बाबा कस महूँ हर पहाड़ मेर जाके कहिहौं, "खुल जा सिम सिम," त महूँ पा जाहूँ कहत हे सोन चांदी। त अपनो ह गइस तहाँ कासिम ह। तहाँ ले पहाड़ मेर जाके कहत हे, "खुल जा सिम सिम," तहाँ दरवाजा ह खुल जाथे। तहाँ ले फेर ओहू ह सोन चांदी सकेलथे। तहाँ दरवाजा खोले के बेरा, आए के बेरा मतलब, ओह भुला जाथे, "खुल जा सिम सिम" कहे ल भुला गे गा। तहाँ ले अउ का, ओह गुफे म रहि जाथे। अउ ओती ले तहाँ चोर मन आथे, देखथे, तहाँ ले कासिम का मार डारथे। तहाँ ले वापस चोर मन फेर चोरी करे चल दिहिन। त एती बर अब कासिम के ओकर बीबी जेन रहय ना, तेन ह कासिम के रस्ता देखत रहय, अभी ले नइ आथे, अभी ले नइ आथे, कतका बेर के गए हे। जाके अली बाबा ल बताथे कि अइसे अइसे बात हे, तुम्हर भैया ह वही गुफा कति गए हे जी, अउ अभी ले वो आएच नइ, देखा तो पता लगावा कइसे नइ आथे। त अली बाबा जाके देखथे, कइसे नइ आथे, कइसे नइ आथे। त जाके देखथे, त ओकर भैया ह मर जाए रथे। त फेर लाश का उठा के अपन घर ले लाथे अउ दफन कर देथे। ओकर बाद अब एती बर सब चोर मन फेर चोरी करके गुफा म जाथे न, त ओ कासिम के लाश का देखे नहीं, त उमन का डाउट हो जाथे कि जरूर कोई न कोई गुफा के तीर म आए हे अउ गुफा के बारे म जानथे। त उमन फेर पता लगाथे कि कोन आदमी ए जेन हमर गुफा के बारे म जानथे। पता लगात लगात जान डारथे, अली बाबा मन ओइसने करे हे, अइसे कहिके। त एक दिन ओ मन न सब चोर मन, ओ चोर के जेन सरदार रहे तेन, ओ सब चोर मन न ओ एकदम भेष बदल के जाथे, अइसे भेष बदल के 40 ठी टीपा रथे ना, तेमा सब चोर कर छिप जाथे ओही म। अउ ए अपन अकेला एक ठी टीपा म घीव के धरे रथे देखाए ला, अउ जाथे। तहाँ ले अली बाबा ल कथे कि मैं व्यापारी हँव अउ मोला एक रात तैं सुते ल जगह दे दे। त अली बाबा ह ओमन का मस्त खाए पिए ल दिहिस, ओ चोर के सरदार का। अब वो भल का भल जानिस गा। अउ एमन सब टीपा म सब सुते रहय अउ मारबो अइसे प्लान लगाए रहय। तहाँ ले अली बाबा के ना ओकर घरवाली ह का डाउट होइस कि दाल म कुछ काला तो नइ हे। त जाके सब टीपा का खटखट खटखट करिस ना, त जानिस कि एमा तो सब आदमी घुसरे घुसरे हे। त एक ठी टीपा म जेमा घी रहे ना, तेकर ल ओह चुपचाप धर के ओकर गरम कर दिस। तहाँ ले ना ओ टीपा के घी का सब टीपा म थोर थोर डाल दिस गरम का। त सब डाकू मन यानी चोर मन ना मर गे। ओकर बाद तहाँ ले दार भात चुर गे अउ मोर किस्सा पुर गे भैया। नमस्कार।